ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਖਬਰਾਂ ਦੇ ਇਸ ਬੁਲੇਟਿਨ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਗਤ ਹੈ ਮੈਂ ਹਾਂ ਰਚਨਾ ਸੇਵਕ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਰਹੇ ਹੋ ਟੀਵੀ ਪੰਜਾਬ ਨਜ਼ਰ ਪਾਉਂਦੇ ਹਾਂ ਹੁਣ ਤੱਕ ਦੀਆਂ ਖਬਰਾਂ ਤੇ ਬਾਈਡਨ ਸਰਕਾਰ ਅਮਰੀਕਾ ਵਿੱਚ ਕੰਮ ਕਰਨ ਲਈ ਆਈਟੀ ਪੇਸ਼ੇਵਰਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਵੱਡਾ ਤੋਹਫਾ ਦੇਣ ਜਾ ਰਹੀ ਹੈ H1B ਵੀਜ਼ਾ ਦੇ ਘਰੇਲੂ ਨਵੀਨੀਕਰਨ ਲਈ ਪਾਇਲਟ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਨੂੰ ਵਾਈਟ ਹਾਊਸ ਦੀ ਮਨਜ਼ੂਰੀ ਮਿਲ ਗਈ ਹੈ ਬਿਨੈਕਾਰਾਂ ਲਈ ਘਰੇਲੂ ਵੀਜ਼ਾ ਨਵਿਆਉਣ ਦੀ ਕਵਾਇਦ ਤੇਜ਼ ਹੋ ਗਈ ਹੈ ਤਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ H1B ਵੀਜ਼ਾ ਇੱਕ ਗੈਰ ਪ੍ਰਵਾਸੀ ਵੀਜ਼ਾ ਹੈ ਜੋ ਅਮਰੀਕੀ ਕੰਪਨੀਆਂ ਨੂੰ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਕਿੱਤਿਆਂ ਵਿੱਚ ਵਿਦੇਸ਼ੀ ਕਰਮਚਾਰੀਆਂ ਨੂੰ ਨਿਯੁਕਤ ਕਰਨ ਦੀ ਇਜਾਜ਼ਤ ਦਿੰਦਾ ਹੈ ਜੇ ਇਸ ਲਈ ਸਿਧਾਂਤਕ ਜਾਂ ਤਕਨੀਕੀ ਮੁਹਾਰਤ ਦੀ ਲੋੜ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਈ ਤਕਨੀਕੀ ਕੰਪਨੀਆਂ ਭਾਰਤ ਅਤੇ ਚੀਨ ਵਰਗੇ ਦੇਸ਼ਾਂ ਤੋਂ ਹਰ ਸਾਲ ਇਸ ਰਾਹੀਂ ਹਜ਼ਾਰਾਂ ਕਰਮਚਾਰੀਆਂ ਨੂੰ ਨਿਯੁਕਤ ਕਰਦੀਆਂ ਨੇ ਪਾਇਲਟ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਅਨੁਸਾਰ ਸ਼ੁਰੂਆਤ ਵਿੱਚ ਇਹ 20,000 ਪ੍ਰਤੀਭਾਗੀਆਂ ਤੱਕ ਸੀਮਿਤ ਹੋਵੇਗਾ 15 ਦਸੰਬਰ ਨੂੰ ਸੂਚਨਾ ਤੇ ਰੈਗੂਲੇਟਰੀ ਮਾਮਲਿਆਂ ਦੇ ਦਫ਼ਤਰ OIRA ਵੱਲੋਂ ਸਮੀਖਿਆ ਦੁਆਰਾ ਮਨਜ਼ੂਰੀ ਦਿੱਤੀ ਗਈ ਇਸ ਦੇ ਤਹਿਤ ਯੋਗ H1B ਵੀਜ਼ਾ ਬਿਨੈਕਾਰਾਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਕੰਮ ਦੇ ਵੀਜ਼ਾ ਨੂੰ ਰੀਨਿਊ ਕਰਨ ਲਈ ਵਿਦੇਸ਼ ਯਾਤਰਾ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਪਵੇਗੀ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ OIRA ਅਮਰੀਕੀ ਰਾਸ਼ਟਰਪਤੀ ਦੇ ਕਾਰਜਕਾਰੀ ਦਫ਼ਤਰ ਦੇ ਅੰਦਰ ਪ੍ਰਬੰਧਨ ਅਤੇ ਬਜਟ ਦੇ ਦਫ਼ਤਰ ਦਾ ਇੱਕ ਵਿਧਾਨਕ ਹਿੱਸਾ ਹੈ नवंबर विच वीजा सेवावां लई राज दी उप सहायक सकत्तर जूली स्टिफट ने कहा कि भारत विच अमरीकी वीजा लई मंग अजे भी बहुत ज्यादा है 6-8 अते 12 महीनियां दा इंतजार समा ओ नहीं है जो सानू चाहिदा है अते संकेत नहीं दिंदा कि असी भारत नू किवें देखदे आं उन्हां कहा असी इह यकीनी बनाउणा चाहुंदे आं कि भारतीय यात्रियों नू जल्दी तो जल्दी मुलाकातां मिल सकन असी इह घरेलू वीजा नवीनीकरण प्रोग्राम राही कर रहे आं जो भारत ते बहुत ज्यादा केंद्रित है असी इस नू चला रहे हैं दिसंबर तो शुरू होने वाले 3 महीनों में विदेश विभाग उन विदेशी नागरिकों 20,000 वीजे जारी करेगा जो पहला ही देश दे अंदर ने हालांकि विदेश विभाग पिछले कुछ समय तो पायलट प्रोग्राम शुरू करन ते काम कर रहा है पर PM मोदी दे दौरे दौरान इस दा रस्मी ऐलान किया गया अमरीका च भारतीय अधिकारी ते वक्खवादी गुरपतवंत सिंह पन्नू दे कतल दी साजिश रचन दे दोष लगन तो बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने पहली बार प्रतिक्रिया दिती है PM मोदी ने स्पष्ट किया है कि जेकर किसी भारतीय साजिश बारे कोई सबूत दिता जांदा है तो यकीनी तौर ते इस ते विचार करनगे उन्हां ए भी कहा कि कुछ घटनावां भारत ते अमरीका दी दोस्ती नूं पटड़ी तो नहीं उतार सकदियां ब्रिटिश अखबार फाइनेंशियल टाइम्स नू दिते इंटरव्यू च PM मोदी ने साफ किया कि जेकर साडे किसे नागरिक ने कुछ चंगा जां बुरा कीता है तां असी इस ते विचार करन लई तैयार हां साडी वचनबद्धता कानून दे राज प्रति है इस दौरान प्रधानमंत्री मोदी ने विदेशों च मौजूद कुछ कट्टरपंथी समूहों दीआं गतिविधियां ते गंभीर चिंता जाहिर कीती PM मोदी ने कहा कि कट्टरपंथी तत् प्रगटावे की आजादी के नाँ पर धमकियां देण अते हिंसा भड़काउण च लगे हुए ने इस तो पहला भारतीय नागरिक निखिल गुप्ता ते पन्नू दे कतल की साजिश रचन के दोष लग चुके ने अमरीका उस दी हवालगी दी मंग कर रहा है साल 2020 च भारत ने वक्खवादी समूह सिख फॉर जस्टिस दी अगवाई करन वाले खालिस्तानी पन्नू नू वक्खवादी ऐलान दिता सी भारत ने बार बार कहा है कि पछमी देश खालिस्तानी अतवाद नू गंभीरता नाल नहीं लै रहे ने भारत अते अमरीका दी दोस्ती ते PM मोदी ने कहा कि सुरक्षा अते अतवाद विरोधी सहयोग साडी साझेदारी दे मुख तत् ने ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਕਿ ਕੁਝ ਘਟਨਾਵਾਂ ਭਾਰਤ ਅਤੇ ਅਮਰੀਕਾ ਦੀ ਦੋਸਤੀ ਨੂੰ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਕਰਨਗੀਆਂ PM ਮੋਦੀ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਕਿ ਕੁਝ ਘਟਨਾਵਾਂ ਨੂੰ ਦੋ ਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਕੂਟਨੀਤਿਕ ਸਬੰਧਾਂ ਨਾਲ ਜੋੜਨਾ ਉਚਿਤ ਹੋਵੇਗਾ ਬਾਈਡਨ ਵੱਲੋਂ ਪੰਨੂ ਦੇ ਕਤਲ ਦੀ ਕਥਿਤ ਸਾਜ਼ਿਸ਼ ਤੇ ਚਿੰਤਾ ਜ਼ਾਹਿਰ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ PM ਮੋਦੀ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਆਪਸੀ ਸਬੰਧਾਂ ਨੂੰ ਮਜ਼ਬੂਤ ਕਰਨ ਲਈ ਦੋਵਾਂ ਦੇਸ਼ਾਂ ਦਾ ਮਜ਼ਬੂਤ ਸਮਰਥਨ ਹੈ ਇਹ ਇੱਕ ਪਰਿਪੱਕ ਅਤੇ ਸਥਿਰ ਸਾਂਝੇਦਾਰੀ ਦਾ ਸੰਕੇਤ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਹਾਲ ਹੀ ਵਿੱਚ PM ਮੋਦੀ ਰਾਜਕੀ ਦੌਰੇ ਤੇ ਅਮਰੀਕਾ ਗਏ ਸਨ ਅਤੇ ਬਾਈਡਨ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਨਿੱਘਾ ਸਵਾਗਤ ਕੀਤਾ ਸੀ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਬਾਈਡਨ G20 ਸੰਮੇਲਨ 'ਚ ਹਿੱਸਾ ਲੈਣ ਲਈ ਭਾਰਤ ਆਏ ਸਨ ਅਮਰੀਕਾ ਅਤੇ ਭਾਰਤ ਦੋਵੇਂ ਉੱਚ ਤਕਨੀਕ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਰੱਖਿਆ ਤੱਕ ਦੇ ਖੇਤਰਾਂ ਵਿੱਚ ਸਹਿਯੋਗ ਵਧਾਉਣ ਲਈ ਸਹਿਮਤ ਹੋਏ ਨੇ ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕੈਨੇਡਾ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਜਸਟਿਨ ਟਰੂਡੋ ਨੇ ਵੀ ਭਾਰਤੀ ਖੁਫੀਆ ਏਜੰਟਾਂ ਤੇ ਵੱਖਵਾਦੀ ਹਰਦੀਪ ਸਿੰਘ ਨਿੱਜਰ ਨੂੰ ਮਾਰਨ ਦਾ ਦੋਸ਼ ਲਗਾਇਆ ਸੀ ਭਾਰਤ ਤੋਂ ਬਾਰ-ਬਾਰ ਸਬੂਤ ਮੰਗਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਕੈਨੇਡੀਅਨ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਅੱਜ ਤੱਕ ਕੋਈ ਵੀ ਠੋਸ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਦੇ ਸਕੇ ਅਮਰੀਕੀ ਨਿਆਂ ਵਿਭਾਗ ਨੇ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ 52 ਸਾਲਾ ਭਾਰਤੀ ਨਾਗਰਿਕ ਨikhil ਗੁਪਤਾ ਜੋ ਕਿ ਭਾਰਤ ਸਰਕਾਰ ਦਾ ਕਰਮਚਾਰੀ ਵੀ ਹੈ ਨੇ ਨਿਊਯਾਰਕ ਸਿਟੀ ਨਿਵਾਸੀ ਦੇ ਕਤਲ ਦੀ ਸਾਜ਼ਿਸ਼ ਰਚੀ ਸੀ ਵਿਭਾਗ ਨੇ ਗੁਰਪਤਵੰਤ ਸਿੰਘ ਪੰਨੂ ਦਾ ਨਾਂ ਨਹੀਂ ਲਿਆ ਪਰ ਉਸ ਦਾ ਇਸ਼ਾਰਾ ਪੰਨੂ ਵੱਲ ਹੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਪੰਨੂ ਅਮਰੀਕੀ ਸ਼ਹਿਰ ਨਿਊਯਾਰਕ ਵਿੱਚ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਵਿਭਾਗ ਮੁਤਾਬਕ ਭਾਰਤੀ ਨਾਗਰਿਕ ਨikhil ਗੁਪਤਾ ਸੁਰੱਖਿਆ ਪ੍ਰਬੰਧਨ ਅਤੇ ਖੁਫੀਆ ਜਾਣਕਾਰੀਆਂ ਦੀ ਦੇਖਰੇਖ ਕਰਦਾ ਸੀ ਨikhil ਗੁਪਤਾ ਤੇ ਪੰਨੂ ਦੇ ਕਤਲ ਲਈ $1,00,000 ਦੇਣ ਦਾ ਵਾਅਦਾ ਕਰਨ ਦਾ ਵੀ ਦੋਸ਼ ਹੈ
ਇਸ ਵਿੱਚੋਂ 9 ਜੂਨ 2023 ਨੂੰ $15,000 ਦੀ ਅਦਾਇਗੀ ਕੀਤੀ ਵੀ ਗਈ ਸੀ ਪਰ ਜਿਸ ਵਿਅਕਤੀ ਨੂੰ ਇਸ ਕੰਮ ਲਈ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਸੀ ਉਹ ਇੱਕ ਅਮਰੀਕੀ ਏਜੰਸੀ ਦਾ ਖੂਫੀਆ ਏਜੰਟ ਸੀ। अमरीका दे कोलोराडो दी सुप्रीम कोर्ट ने देश दे साबका राष्ट्रपति ट्रंप नू झटका दिता है। कोलोराडो ने ट्रंप नू मार्च दे राष्ट्रपति चोण प्राइमरी बैलेट ते चोण लड़न तो अयोग करार दे दिता है। दसें योग है कि 2021 च ट्रंप समर्थकां ने वाशिंगटन कैपिटल दी इमारत ते हमला कीता सी, इसलिए अदालत ने ट्रंप नू अयोग ठहरांदे होए ये फैसला दिता है। सिटीजन्स फॉर रिस्पोंसिबिलिटी एंड एथिक्स ग्रुप ने ट्रंप नू अयोग ठहराने लई पटीशन भी दायर की है। कोलोराडो राज दी एक अदालत ने घोषणा की है कि ये अस्थाई तौर पर फैसले नू मुअत्तल कर रही है, जिस नाल ट्रंप नू अपील करन दी इजाजत दिती जा रही है। अयोगता का फैसला सिर्फ 5 मार्च नू होने वाली प्राइमरी बैलेट से लागू होगा। ट्रंप के दफ्तर ने कहा है कि वह अयोगता के फैसले से अदालत विच अपील करेगा अते अदालत ने 4 जनवरी तक अपील करने की मंजूरी दे दी है। अमरीकी संविधान विच एक व्यवस्था है कि देश विच देशद्रोह दीआं कारवाइयां करन वाले संविधानिक अहुदे ते नहीं रह सकते ने। कोलोराडो की अदालत ने इस व्यवस्था के आधार पर ट्रंप नूं अयोग करार दिता सी। ट्रंप कोलोराडो अदालत के फैसले खिलाफ अमरीकी सुप्रीम कोर्ट च भी अपील करनगे। ट्रंप दे होण ते ही विवेक रामास्वामी दौड़ च होणगे। रिपब्लिकन पार्टी वालों अमरीकी राष्ट्रपति अहुदे की उम्मीदवारी की उम्मीद कर रहे भारतीय मूल के विवेक रामास्वामी ने कहा है कि वह तां ही चोण लड़नगे जेकर साबका राष्ट्रपति ट्रंप कोलोराडो प्राइमरी बैलेट विच होणगे। जिक्रयोग है कि विवेक रामास्वामी भारतीय मूल के एक उगे अमरीकी कारोबारी ने, अमरीका विच दवाइयां दा कारोबार करते हैं। उधर दूजे पासे अमरीका दे साबका राष्ट्रपति अते रिपब्लिकन राष्ट्रपति अहुदे दे उम्मीदवार डोनाल्ड ट्रंप ने कहा कि जेकर 2024 विच दोबारा चुने गए तो वह अमरीकी इतिहास विच सब तो वड्डे देश निकाले दी योजना बना रहे ने। रेनो नेवाडा विच एक रैली विच बोलदियां ट्रंप ने अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन नू अमरीका दे इतिहास विच सब तो भैड़ा, सब तो अयोग अते सब तो भ्रिष्ट राष्ट्रपति कहा है। ट्रंप ने कहा, लखां गैर कानूनी प्रवासियों नू देखदे होए जो साडे देश ते हमला कर रहे ने, जदों मैं दोबारा चुनिया जाना असी अमरीकी इतिहास विच सब तो वड्डे देश निकाले दी कारवाई शुरू करांगे। साडे कोल होर कोई विकल्प नहीं है, सानू एक करना पवेगा। साबका राष्ट्रपति ने कहा, व्हाइट हाउस विच अपने पहले दिन मैं बाइडन प्रशासन दी खुली सरहदा दी नीति नू खत्म कर देंगा अते गैर कानूनी परदेसी गैंग हिंसा दी बिपता नू एक बार अते हमेशा लई संयुक्त राज तो बाहर कढ के सारे जाने पछाने ज शक्की गैंग मैंबरां नू खत्म कर देंगा। ड्रग डीलर जां मैं कारटेल मैंबरां नू हटाउण लई विदेशी दुश्मन कानून दी मंग करांगा। उन्हां कहा कि जो बाइडन अते डेमोक्रेट पार्टी किसी भी समस्या नू हल करन विच असमर्थ रही है, कोई समस्या नहीं है जिस नू वह हल कर सके ने। वह साडे देश दे इतिहास विच सचमुच सब तो भैड़े, सब तो अयोग अते सब तो भ्रिष्ट राष्ट्रपति ने। अमरीका विच भारतवंशी सॉफ्टवेयर इंजीनियर अश्विन रामास्वामी ने जॉर्जिया प्रांत दियां सैनेट चोणां विच डेमोक्रेटिक उम्मीदवार बनन दा ऐलान कीता है। उह सैनेट डिस्ट्रिक्ट 48 तो चोण लड़नगे। जेतू होण ते अश्विन जॉर्जिया प्रांत सैनेट विच पहले भारतवंशी, पहले जैन जेड मैंबर अते कंप्यूटर विज्ञान ते कानून दी डिग्री वाले इक्को इक सैनेटर होणगे। अश्विन दे कोल तकनीकी स्टार्टअप बनाउण विच 7 साल तो वध दा तजर्बा है। उन्होंने 3 साल तक साइबर सुरक्षा ते संघी सरकार विच काम कीता है। हिंदू धर्म विच अतुट आस्था रखण वाले अश्विन ने चिन्मय मिशन लई मध्य विद्यालय अते उच्च विद्यालय दे विद्यार्थियों हिंदू दर्शन अते संस्कृति दे नाल ही भागवत गीता पढ़ाउण दा काम भी कीता है। जॉर्ज टाउन विच उन्होंने धार्मिक कानून विद्यार्थी संगठन की स्थापना की अते धर्मार्थ स्थापित करन लई $1,00,000 इकट्ठे करन विच भी सहायता की। अमरीका तो एक दिल दहला देण वाला मामला सामने आया है। इत्थे फ्लोरिडा विच 30 साला भारतीय मूल दे कैनेडियन ते शराब पी के गड्डी चलाउण अते अपनी 4 महीनियां दी धी समेत वाहन नूं हादसाग्रस्त करन दा दोष लगाया गया है। कैनेडा दे ओंटारियो सूबे दे वसनीक पीयूष गुप्ता नूं पिछले दिनी पुलिस हिरासत विच लिया गया अते ओह मोनरो काउंटी फ्लोरिडा राज दी की वेस्ट जेल विच सलाखां पिछे बंद है। उस नूं दुर्व्यवहार चार्ज तो इलावा बच्चियां दी अणगहली दे 2 संगीन दोषां हेठ गिरफ्तार कीता गया है। मोनरो काउंटी शेरिफ दे दफ्तर ने कहा है कि उसनू पिछले हफ्ते 12 दिसंबर नू एक कॉल प्राप्त हुई जिस विच दस्या गया कि एक ड्राइवर ने फ्लोरिडा कीज विच ओवरसीज हाईवे ते अपने वाहन नाल एक दूजे वाहन नू कंक्रीट दी कंध नाल नशे विच जा टकराया सी।
ਪੁਲਿਸ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਹਾਲਾਂਕਿ ਉਸਨੇ ਗੈਸ ਸਟੇਸ਼ਨ ਤੇ ਰੁਕਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਰਫ਼ਤਾਰ ਪਕੜੀ ਅਤੇ ਫਿਰ ਹੌਲੀ ਹੋਇਆ ਗੱਡੀ ਚਲਾਉਣਾ ਜਾਰੀ ਰੱਖਿਆ। ਜਦੋਂ ਵਿਅਕਤੀ ਗੈਸ ਸਟੇਸ਼ਨ ਤੋਂ ਕੁਝ ਦੂਰ ਚਲਾ ਗਿਆ ਤਾਂ ਪੁਲਿਸ ਦੇ ਡਿਪਟੀ ਨੇ ਵਾਹਨ ਦਾ ਪਿੱਛਾ ਕੀਤਾ। ਉਹ ਇੱਕ ਪਾਸੇ ਤੋਂ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਘੁੰਮਦੇ ਹੋਏ ਵੇਖਿਆ ਗਿਆ। ਵਾਹਨ ਦਾ ਨੇੜਿਓਂ ਪਿੱਛਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਡਰਾਈਵਰ ਨੂੰ ਕਾਬੂ ਕਰ ਲਿਆ। ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਅਨੁਸਾਰ ਪੁਲਿਸ ਦੇ ਡਿਪਟੀਆਂ ਨੇ ਗੁਪਤਾ ਦੀ ਪਤਨੀ ਜੋ ਕਿ ਸ਼ਰਾਬੀ ਸੀ ਅਤੇ ਉਸਦੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਗੱਡੀ ਦੇ ਅੰਦਰ ਰੋਂਦੇ ਦੇਖਿਆ। ਗੁਪਤਾ ਜਿਸ ਤੋਂ ਸ਼ਰਾਬ ਦੀ ਗੰਧ ਆ ਰਹੀ ਸੀ ਨੇ ਡਿਪਟੀ ਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ ਉਹ ਕੈਨੇਡਾ ਫਿਰ ਮਿਆਮੀ ਫਿਰ ਕੀ ਵੈਸਟ ਫਲੋਰੀਡਾ ਤੋਂ ਆ ਰਿਹਾ ਜਿੱਥੇ ਉਸਨੇ 5 ਮਿੰਟਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਬੁਡਵਾਈਜ਼ਰ ਬੀਅਰ ਪੀਤੀ। ਜਦੋਂ ਗੁਪਤਾ ਨੂੰ ਪੁਲਿਸ ਨੇ ਸੰਜੀਦਗੀ ਨਾਲ ਟੈਸਟਾਂ ਵਿੱਚ ਅਸਫਲ ਹੋਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹਿਰਾਸਤ ਵਿੱਚ ਲਿਆ ਤਾਂ ਪਤਨੀ ਨੇ ਡਿਪਟੀ ਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ ਬੱਚਾ ਭੁੱਖਾ ਹੋਣ ਕਾਰਨ ਰੋ ਰਿਹਾ ਸੀ। ਪਤਨੀ ਨੇ ਅੱਗੇ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹ ਬੱਚੇ ਲਈ ਭੋਜਨ ਲੈਣ ਲਈ ਕੀ ਵੈਸਟ ਤੋਂ ਮਿਆਮੀ ਤੱਕ ਗੱਡੀ ਚਲਾਉਣ ਦੀ ਯੋਜਨਾ ਬਣਾ ਰਹੀ ਸੀ। ਡਿਪਟੀਜ਼ ਨੇ ਆਪਣੀ ਰਿਪੋਰਟ ਵਿੱਚ ਲਿਖਿਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਗੁਪਤਾ ਨੂੰ ਉਸ ਦੀ ਕਮਜ਼ੋਰ ਡਰਾਈਵਿੰਗ ਅਤੇ ਬੱਚੇ ਲਈ ਭੋਜਨ ਨਾ ਹੋਣ ਦੇ ਆਧਾਰ 'ਤੇ ਬਿਨਾਂ ਕਿਸੇ ਸਰੀਰਕ ਨੁਕਸਾਨ ਦੇ ਬੱਚੇ ਦੀ ਅਣਗਹਿਲੀ ਦੇ ਦੋਸ਼ਾਂ ਵਿੱਚ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਹੈ। ਅਮਰੀਕੀ ਖੁਫੀਆ ਏਜੰਸੀ CIA ਦੇ ਮੁਖੀ ਵਿਲੀਅਮ ਜੇ ਬਾਰਨਸ ਅੱਜ ਇਜ਼ਰਾਈਲ ਤੇ ਕਤਰ ਦੇ ਅਧਿਕਾਰੀਆਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਲਈ ਯੂਰਪ ਪਹੁੰਚ ਗਏ ਨੇ। ਇਸ ਵਾਰਤਾ 'ਚ ਨਵੀਂ ਗੋਲੀਬੰਦੀ ਤੇ ਗਾਜ਼ਾ ਵਿੱਚ ਬੰਦਕਾਂ ਦੀ ਰਿਹਾਈ ਉੱਤੇ ਸਮਝੌਤੇ ਤੇ ਚਰਚਾ ਹੋਣ ਦੀ ਉਮੀਦ ਹੈ। ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਅਮਰੀਕੀ ਰੱਖਿਆ ਮੰਤਰੀ ਨੇ ਹਮਾਸ ਵਿਰੁੱਧ ਜੰਗੀ ਮੁਹਿੰਮ ਨੂੰ ਘੱਟ ਕਰਨ ਬਾਰੇ ਇਜ਼ਰਾਈਲੀ ਸੈਨਾ ਅਧਿਕਾਰੀਆਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਸੀ। ਇਜ਼ਰਾਈਲ ਦੇ ਕਰੀਬੀ ਫਰਾਂਸ, ਬਰਤਾਨੀਆ ਤੇ ਜਰਮਨੀ ਵੀ ਹਫ਼ਤੇ ਦੇ ਅਖੀਰ ਵਿੱਚ ਜੰਗਬੰਦੀ ਲਾਗੂ ਕਰਨ ਦੀ ਆਲਮੀ ਮੰਗ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਿਲ ਹੋ ਗਏ ਨੇ। ਇਜ਼ਰਾਈਲੀ ਸੈਨਾ ਵੱਲੋਂ ਗਲਤੀ ਨਾਲ ਚਲਾਈ ਗਈ ਗੋਲੀ ਵਿੱਚ 3 ਇਜ਼ਰਾਈਲੀ ਬੰਦਕਾਂ ਦੀ ਮੌਤ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਾਰੇ ਬੰਦਕਾਂ ਦੀ ਰਿਹਾਈ ਲਈ ਹਮਾਸ ਨਾਲ ਨਵੇਂ ਸਿਰਿਓਂ ਗੱਲਬਾਤ ਲਈ ਰੋਸ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਹੋ ਰਹੇ ਨੇ। ਅਮਰੀਕਾ ਗਾਜ਼ਾ ਵਿੱਚ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ 'ਚ ਆਮ ਨਾਗਰਿਕਾਂ ਦੀਆਂ ਮੌਤਾਂ 'ਤੇ ਕਈ ਵਾਰ ਚਿੰਤਾ ਜ਼ਾਹਿਰ ਕਰ ਚੁੱਕਾ ਹੈ। ਹਾਲਾਂਕਿ ਇਜ਼ਰਾਈਲੀ ਅਧਿਕਾਰੀਆਂ ਨਾਲ ਵਾਰਤਾ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਮਰੀਕੀ ਰੱਖਿਆ ਮੰਤਰੀ ਲੋਇਡ ਜੇ ਆਸਟਿਨ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਇਹ ਇਜ਼ਰਾਈਲ ਦੀ ਮੁਹਿੰਮ ਹੈ, ਉਹ ਇਜ਼ਰਾਈਲ ਲਈ ਸਮਾਂ ਸੀਮਾ ਜਾਂ ਸ਼ਰਤਾਂ ਤੈਅ ਕਰਨ ਨਹੀਂ ਆਏ ਨੇ। ਜ਼ਿਕਰਯੋਗ ਹੈ ਕਿ ਅਮਰੀਕਾ ਨੇ ਸੰਯੁਕਤ ਰਾਸ਼ਟਰ ਸਲਾਮਤੀ ਪਰਿਸ਼ਦ ਵਿੱਚ ਗੋਲੀਬੰਦੀ ਦੇ ਮਤੇ ਨੂੰ ਵੀਟੋ ਕਰ ਦਿੱਤਾ ਸੀ ਅਤੇ ਨਾਗਰਿਕਾਂ ਨੂੰ ਨੁਕਸਾਨ ਪਹੁੰਚਾਉਣ ਤੋਂ ਬਚਣ ਲਈ ਵੱਡੇ ਕਦਮ ਚੁੱਕਣ ਲਈ ਦਬਾਅ ਪਾਉਂਦਿਆਂ ਆਪਣੇ ਕਰੀਬੀ ਸਹਿਯੋਗੀ ਇਜ਼ਰਾਈਲ ਨੂੰ ਹਥਿਆਰਾਂ ਦੀ ਸਪਲਾਈ ਵੀ ਕੀਤੀ ਸੀ। ਸੰਯੁਕਤ ਰਾਸ਼ਟਰ ਸਲਾਮਤੀ ਪਰਿਸ਼ਦ ਨੇ ਮਨੁੱਖੀ ਮਦਦ ਤੱਕ ਬਿਨਾਂ ਅੜਿੱਕਾ ਪਹੁੰਚ ਤੇ ਜੰਗ ਨੂੰ ਰੋਕਣ ਲਈ ਅਰਬ ਦੇਸ਼ਾਂ ਵੱਲੋਂ ਤਜਵੀਜ਼ਤ ਮਤੇ ਉੱਤੇ ਅੱਜ ਮਤਦਾਨ ਵਿੱਚ ਦੇਰੀ ਕੀਤੀ। ਅਮਰੀਕਾ 'ਚ ਭਾਰਤੀ ਅਮਰੀਕੀ ਸੰਸਦ ਮੈਂਬਰ ਸ਼੍ਰੀ ਥਾਣੇਦਾਰ ਖਿਲਾਫ਼ ਇਜ਼ਰਾਈਲ ਵਿਰੋਧੀ ਮੁਜ਼ਾਹਰਾਕਾਰੀਆਂ ਦੇ ਇੱਕ ਗਰੁੱਪ ਨੇ ਰੋਸ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕੀਤਾ। ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਿਲ ਲੋਕ ਥਾਣੇਦਾਰ ਦੇ ਘਰ ਦੇ ਬਾਹਰ ਕਾਰ ਦੇ ਹੌਰਨ ਵਜਾਉਂਦੇ ਰਹੇ। ਮੁਜ਼ਾਹਰਾਕਾਰੀਆਂ ਨੇ ਗਾਜ਼ਾ ਵਿੱਚ ਫਲਸਤੀਨੀਆਂ ਦੀ ਮੌਤ ਉੱਤੇ ਥਾਣੇਦਾਰ ਦੀ ਚੁੱਪ ਤੇ ਇਜ਼ਰਾਈਲ ਹਮਾਸ ਜੰਗ ਉੱਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਰੁੱਖ ਬਾਰੇ ਨਾਅਰੇਬਾਜ਼ੀ ਕੀਤੀ ਹੈ। ਤੇ ਸਨ ਹੁਣ ਤੱਕ ਦੀਆਂ ਖ਼ਬਰਾਂ। ਮੈਨੂੰ ਰਚਨਾ ਸੇਵਕ ਨੂੰ ਦੇ ਦਿਓ ਇਜਾਜ਼ਤ। ਤੁਸੀਂ ਵੇਖਦੇ ਰਹੋ TV ਪੰਜਾਬ।